अई, आगेस बेटी? हाँ माँ। अई, त मैं तोला काय बोले रहेंव? अई, का बोले रहेस माँ? अई, मोर बर प्रसाद लाबे, तोर रस्ता देखत रहूं केहेंव ना। देखी माँ, प्रसाद जल्दी जल्दी चक्कर में ना मोर सहेली मन ला पकड़ाय रहे हूँ, ओकरे हाथ में छोड़ा गे माँ मैं हा। ओकरे हाथ में छोड़ा? हाँ, अब देख ना लेट होथे कि ना, अब मन ला पकड़ा रहे हूँ, संग में आत रिहिस ता, अब जल्दी जल्दी लेट होथे कि मैं हा भूल गेंव माँ ओकरे हाथ में। अउ देख तो, मोर बेटी मोर बर प्रसाद लाही कहिके ना, मैं तोर रस्ता देखत हूँ बेटी। अब देख ना माँ, कइसे करूँ, जल्दी जल्दी चक्कर में ना ओकरे हाथ में छोड़ा गे माँ। सुनत हस माँ? हाँ। ओतना दूर से चलत चलत आत हूँ ना, त एकदम थक भी गे हूँ, अउ मोला जोर से भूख लगत हे माँ। का? भूख लगत हे केहे हूँ। कइसे गोठियाथस राधा? देख तो अभी रात आधा नइ होही, अउ ते कहत हस मोला भूख लगत कहिके। मैं अभी तोर बर कहाँ से खाना लाहूँ? देख ना माँ, घर में कुछ भी तो होही माँ, कुछ ला दे दे ना। आज एकदम जोर से भूख लगत हे माँ मोला। बेटी, घर में कुछ नहीं हे। तोर बाबूजी हे ना, अभी मीटिंग रईपुर गे हे। हाँ। ओती से लेकर आही ना, तब नाश्ता पानी रही। घर में कुछ नहीं हे बेटी। देख ना माँ, घर में कुछ भी तो होही माँ, कुछ ला दे दे ना। आज एकदम भूख मोला एकदम सहे नइ सकात हे माँ। ले बेटी, ते अतना जिद करत हस, तेकर ले जात हों। अब लइका ला केहे रहेंव, घर डहन कहीं होही तेला जतन के रखबे कहिके। हाँ। ते एकरा बइठ बेटी, घर में कुछ होही ना, ते मैं लेके आवत हों। ले माँ, जल्दी लेके आबे, मोला जोर से भूख लगत हे। देख तो दाई, अब लइका के तकलीफ हा महूँ ल नइ देख सकात हे, तेकर ले अइसे करथों, भांचा ल खाथे कहिके बासी रखे रथों, वही ला मैं लइका ल दे देथों। राधा। हाँ माँ। ले बेटी, ये दे बासी तेहा खा ले, मैं कन बाड़ी तन ले आथंव, ठीक हे? ले ठीक हे माँ। माँ, माँ। हो रे, हो रे, कते पहरू ढिला गे रे। हाँ, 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 हाँ। बांधे तो हों, कते ढिला गे गा। एको ठन नइ ढिलाए। हो रे, हो रे, हाँ। माँ। हो रे, कते पड़िया नरियात हे। अइसे आभास होथे, जइसे कोई आवाज देथे तइसे लगथे। तेकर ले जात हों मैं हा, घर डहन जाके देखथों। माँ। राधा। आई, का हो गे बेटी तोला? आई, पेट जोर से पिरात हे माँ। आई, माँ। अभी तो सुंदर बात मांगे माँ। राधा। तोला का हो गे राधा? ए दाई। पेट जोर से पिरात हे माँ। ए, का हो गे वो? काय लागत हे रे राधा? देखा रे। आई। कते कर पिरात हे रे? आई, अइसे करथस का ते हा? का हो गे वो? माँ। भांचा, लइका भागा सुन के आइस गा। त मोला भूख लागत हे माँ कथे। तब तोर बर बासी रखे रहेंव दादा, वही ला मैं लइका ल दे पारेंव। बासी खा के लइका पेट पिरात हे कहिके ते हा काबर बासी दे हो वो बाढ़े लइका ला? देखा रे नोनी, देखा पिरात रे, देखा बे। ओहो, कल्ली तल्ली दिया थे गा, माँ कसम। ले राधा। हाथ पेट बड़ जोर से पिरात हे माँ। हाथ ना छुबे ना। कोन ला बलाओं कथों? आने कन हाथ ना छुबे। हैं? ते ह नी सकस। माँ। गौंटिया जय राम गा। जय राम, जय राम। आ तो आते ती। का बाजी? बूता हे आना गा। या। आराम से बर काकरो घर जी छूट जाही, छूट जाही तिसने वाला। मैं थोरे जानत हों भाई, तोला बलाय हे कि आओ, हमर ममा के बेटी के पेट ह पिरात हे जी। कब के? आजे तो गए दे इहाँ। भागवत सुन के आई तहाने। हाँ। कोपेडीह म होइस भागवत। अच्छा। उहाँ लइस त बासी ल खाइस त पेट पीरा चालू हो गे। वाह, आजकल बासी वासी खाबे ना, तू इतनी छो जाथे गा। अइसे? हाँ। चल तो चला भाई, चल, बहिन, हाँ। चल, चल। अब्बड़ हल्ली तल्ली होत हे टूरी ह। ये दे देख। ई हरे? हाँ। बने देख तो। देखा नोनी हाथ ला वो तोर। अइसे बने हे कन्ना वो नोनी। एकर हाथ कस गा? कइसे हो गे वो? तोर अक्कल हाबे धुनी। कइसे दिमाग के मनखे अस? ते ह बड़ा दिमाग के आदमी अस। छोकरी के हाथ ला छोड़ के डोकरी के हाथ ला धरथस। ते ह ओकरे म दता हे सब मोला कथे। त ते नी देखते जी। वो लुगरा म छेंका गे रहिस हाँ, गा। लुगरा म छेंकाई डोकरी ल धरत हे। एला देख। हाँ, एकर नारी हे। हाँ, काकर में नी हे। नहीं गा, कहे के मतलब का हे? हाँ, हाँ। थोड़ा बहुत ऊंच नीच होय रथे, हाँ। शरीर गरम रथे, ठंडा रथे, नी पचे रहे त नारी हे दूसरे बताथे। अरे दुनिया भर ला झन गोठिया, का बीमारी? अब एकरे दूनों हाथ में नारी हे। हाँ। अउ पेट में एकर बीमारी हे। त काय बीमारी? अउ वो बीमारी हे, अभी हमर छत्तीसगढ़ सरकार हे ना, हाँ। गांव गांव मितानिन बना दे हे। अच्छा, अच्छा। हव। ओमन जानही? ओमन ह जानथे, काबर वो डॉक्टरिन मन जल्दी नी पहुंच पाए। हाँ, हाँ। त उमन ला सौंप दे हे कि तुमन ह घर घर जाके जांच करहू कइसे। मैं ह ओमन ला नी बलांव, मैं डॉक्टरिन अउ बइगिन ला बलाहूं। त बइगिन घला का गांव में कोनो एको झन जानते रथे। हाँ, नेरवा छिनइया सुई। हाँ। महूं पहिली जानत रहेंव एला। हाँ। हव। फेर अब भुला गेंव पियई खवई में। अब ते नी जानत? मैं नी जानत हूं, मोला बला ले। ले भाई ते जा, काली मोला एक पौवा पियाबे। ते ह पियाबे मोला। बला कोन लानिस हे? ते ह ला। हाँ, त पियाही कोन हे? ले रे भैया, चल। ले ठीक हे। कोन ला बला डारों कथों? ए बइगिन, डॉक्टरिन, का बीमारी धर डारिस हे टूरी ला? हेलो। ए नोनी, अरे कहाँ गे रे? काय दाई? कहाँ कहाँ जाथस रे? बारी कोती त रहेंव या। बारी डहर रहे? त काम बुता करत रहेंव ते। दुन गोलू घर गे रहे रे। तार तौहा। मैं अब अब्बड़ जान के खोजत हों, कहाँ कहाँ जाथस रे टूरी? काम बुता त करत रहेंव वो। अरे चल ना रे, हमर धंधा म जाबो रे। कहाँ जाही, कहाँ जाही? या दवाई बेचे रे। अई हाँ। चल, चल जाबो। चल, चल। चल रे, अब्बड़ दिन होगे घरेच में रहे रहे। अब मैं ह कोन ला पूछों, कते डहर पूछों? एक झन आदमी नहीं हे, ये च डोकरी, एक झन दिखत हे। कहूँ गाँव के डोकरी ल पूछथों। ये डोकरी। आई? नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कोन गाँव रथस? हमन हा? हाँ? वहाँ खल्लारी कोल डहर रथन। अच्छा, अच्छा। कोपेडीह के मन्नू गौंटिया ल जानथस? हाँ, ओला जानथों गा। हैं? हाँ। ओकरे भांचा मैं, ओकर केचकेचा भांचा हरों। ये ओकरे भांचा हरस रे? हाँ, मन्नू गौंटिया के। ये अब्बड़ मोटा हस रे। माँ कसम डोकरी, तहूँ बने देहे धरे हस। या, त गा। ए, अब ये कोन हे? ये हे, ये मोर छोटे बेटी हरे। त तोर तो डोकरा पहिली के मर गे रे डोकरी। चुप रह। ये हे जतकी जबर रही तब के गुजरे हे रे। हाँ, यहू सीख गे। हाँ, यहू सिखोत हों। मैं तुहरेच मन कर जात रहेंव ईमान से। का बा? हमर ममा के बेटी पेट पिरात हे, एकदम अल्ली तल्ली हो गे। वाह, त हमन ओकरे बर तो निकले हन रे। ले चलो, बने भेंट हो गे। ले चलो। ले चल डॉक्टरी। अउ कतेक दूर हे रे? 45-40 किलोमीटर हे। बाबा रे, अब्बड़ दूर हे रे। हाँ। तेकर ले कहीं कहीं गात जातेन। ले गा डोकरी। ए तोरी काया ह जली जाही गा। वाह। ए तोरी चोला ह जली जाही गा, तोर काया ह जली जाही गा, तोरी चोला ह जली जाही। बने जानथस डोकरी। जाता गा। तोर साया ह जल जाही वो। आय? तोर लुगरा ह जल जाही वो, तोर पोलखा ह जल जाही वो, तोर चड्डी ह। का होगे डोकरी? ये काला काला कथस रे? ते तो साया लुगरा जल जाही कहाथस, ते मैं कहा। अरे चुप, उसने नहीं कहे हों। त काय कहे? तो तोर काया जल जाही, चोला जल जाही कहाथों तो वहाँ। मैं उसने सुना, लुगरा जल जाही, पोलखा जल जाही। नहीं हो रे उसने। ले चल। ले चलो। रही रही के सुरता आथे या तोर काया जल जाही। रही रही के सुरता आथे। काया जल जाही। जल्दी रेंगो रे, जल्दी हबरबो रे। आई, या, ये मन कइसे करथे रे? अरे! काय डोकरी? कइसे करथो रे? कान में ड्राप डरवात रहेंव, कान पिरात रहिस। तोर कान पिरात रहिस हे? हाँ, एके खुराक में छोड़ दिस, बजरा सीखे तोर बेटी। या, अभी अभी सिखोत हों रे। हाँ, ते नी आय रहते, ते हम डरवाय रहते। अउ छोड़िस ना? एके खुराक में। अउ ये दारी फेर डरवाबे हो। ले, ठीक हे, चल। ले चलो। चल डोकरी, चल। हाँ, ये घर हरे, रुको। ये हरे? हाँ। ये बड़े जान गोटिया हे का रे? हाँ, काहत लागे। बइठ डोकरी कुर्सी में। आई? ये का कुर्सी गा? स्प्रिंग वाला हे। स्प्रिंग वाला हे? हाँ। एला कहाँ लाने हस? वहाँ गंगा मैया लाने हँव। बाबा रे। बइठ डोकरी। नोनी। हाँ दाई, बता ना। बइठों का रे, लस बइठ ना, लस बइठ। करत हे रे। मैं जनम भर नी बइठे। बइठ के देख डोकरी। ए, नी जाना डोकरी, अइसे बइठथे। देख। या। ले। टार दे का रे? नी टारे डोकरी। ए दे हरे। ई हरे? हाँ, देख तो। ये नोनी। हाँ दाई। छू तो रे ते हरे। हाँ। काय बीमारी धरे हे? आई। कइसे करथे डॉक्टरिन हो? आय? ए दाई। ओए। ए वो। काय रे? सुन ना। काय? ए झटका मारथे वो। झटका मारत हे? हाँ। ये टूरी ल झटका बीमारी आगे का रे? का दाई? बने नी चमड़े का डॉक्टरिन? ए दाई। ओए। ते देख तो। घुस तो रे। देखान दे। देखा टूरी तोर हाथ ला रे। बड़ा जंजालिन टूरी दाई। बाबा रे। कोने पे नल खेल दे हे। ए! काय डोकरी? कइसे करथस रे? मैं पेन्ना खेलाय के छीतत रे। अरे टूरा, पेन्ना वेन्ना नी हो रे। ता? ये टूरी झटका मारिस ना, गोड़ हाथ फेंका गे। मैं पेन्ना ए कहत रे, उठ। मैं का जानों? छू डारे डोकरी? हाँ। सही जान डारे? जान डारे रे। महूँ ल छुअन दे। ना रे ना। एती आ डॉक्टरिन, कइसे बइगिन? आय? काय बीमारी? तोला पता नी चलिस? हाँ, हाँ। मोला तो पता चल गे। बता ना। अउ तोला नोनी? जानथों दाई, महूँ हव। तहूँ जानथस? हाँ। हाँ, अभी अभी सीखों। पूरा जान दे, काय फेर? हाँ। एती आ। ले बता। या है नानुक लइका हावे बाबा। यहाँ करा। ये करा। सुन ना। हाँ। वो टूरी हे ना? हाँ। परमानेंट हो गे हे रे, परमानेंट हो गे हे। मोर बाप पुरखा म पहिली परमानेंट सुनत हों। काला परमानेंट कथे, मैं खुदे नी जानों। ए डोकरी। काय? साफ साफ बता। नी जाने रे। हाँ, हाँ। डायरेक्ट में बता। डायरेक्ट बता। हाँ। अरे वो टूरी ह आधा सीसी हो गे रे, आधा सीसी। लान न त मैं पी दूहूँ। चुप रे। कहीं वो पिए के हो? ये तो आधा सीसी हे कथस। पूरा भांड़वा रे। गारी देथस डोकरी? नहीं, नी गारी देथों, नी जानत हे का? हाँ, बता काय ते? सुन ना। हाँ। वो टूरी हे ना? हाँ। माँ बनइया हे रे। हे डोकरी। यो। वो टूरी अभी कॉलेज पढ़त हे। वो कॉलेज पढ़े चाहे बीए पढ़े। सही डोकरी? सही हे। ईमान से? ईमान से। डॉक्टरिन? बोल ना। तोरो काय? वही बात सही हे। सही हे ना? हाँ। मोरो सही। तोरो सही हे? हाँ। ये। नारा रे नारा, ना नारा रे नारा, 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 नारा। बइगिन। ओए। सही बात हे ना? सही बात हे। तुमन एकर बइठो। हाँ। मामी। हाँ, काय भांचा? आई? का होगे वो? डॉक्टरिन आय हे वो। डॉक्टरिन आय हे? हाँ, बइगिन तको आय घर में। आई, त फुंकइया आय रहिस हे तेला नी फुंकिस? फुंकइया ह नी जानिस वो। नहीं जानिस? हाँ, अइसे अइसे हड़बड़ाइस टूरी नी। हाँ। तहन मैं देखे नी सकेंव, तहन बइगिन ला लाने हँव। आई, त का बताइस भांचा? वो कथे, जा ओकर दई ल भेजबे कथे। का? ओकर दई ल भेज, तोर कर नी बतात बने किहिस। त तोला त बताइस होही गा? नी बा, छोकरा पीला ल नी बने किहिस वो। कइसे गोठियाथस भांचा ते? भगवान कसम नी ठगत। तहूँ घर के सदस्य अस ददा, त तहूँ ला बताइस होही कुछ नी तो। बताइस, जा ते पूछबे, पतियात नी हस। ले चल। ले जा। या नमस्ते गोठनी। नमस्ते दाई। नमस्ते गोठनी। नमस्ते बेटी, नमस्ते। हाँ। का बात हे वो? ये दे गोठनी। हाँ। तोर भांचा बलाइस या। हाँ। अउ तोर बेटी के पेट पिरात रहिसे। हमन देखेन ना। हाँ। त तुंहर घर नावा सगा अवइया हे या। का? सगा अवइया हे। कोन गाँव के हो? ये दे इहिंचे के। ठीक है। ले। आई। अभी ये दे हमर लइका कॉलेज करत हे। हाँ। अउ ये दे काय कथे, बासी ल देंव दाई, ओकर पेट सरी पिरात रहिसे। हाँ। त ये दे फुकैया झरैया भांचा ल बलाय बर बोले रहेंव। हाँ। त ये दे बने असन सगा आ जाही ना, परीक्षा हो जाही, तहन बर बिहा कर देबो कहिके देखत हन। या, मैं टूरी के शादी हो गिस होही कहत हंव। सुन ना गोठनी। हाँ। उसने वाला बात नहीं होय या। तो? ये दे तोर बेटी के हाथ छुएन या। हाँ। त ओकर बीमारी ल पकड़ेन। अई का बीमारी हो? ये ओकर बीमारी हा भई गे वो। ओकर बीमारी हे ना। हाँ। तोर बेटी हे ना। हाँ। अई माँ बनइया हे या, माँ बनइया। कस रे। हाय, शरम लागथे रे, हाय। वाला हाथ वो। वो लइका बारे में, वो तो बुलइया। हाय, ई पाय के तुंहर का फुकैया झरैया कहूँच नहीं आय। त ओमन कोन होथे मोर लइका गलत बोलइया? हाय, हाय। मार हाथ डोकरी। ये मला शरम लागथे तो नहीं लागे? हाय, अभी मोर लइका कॉलेज करत हे, मोला पूछे बिगर अंते जात नहीं भांचा। हाँ। अउ मोर लइका के बारे में गलत बोलइया कोन होथे ओमन? त रहा तो वो, जे आथे फुकैया झरैया तेला मारथा, उ पाय तुंहर का उकर के बलाय गे रहेन ना फूके बर, नहीं जानू कर गा भैया की, काबर मारत हे? काबर नहीं मारहूँ गा? हाय, आज तक मोर लइका ल मैं गलत शब्द नहीं बोले हों। हाँ। अउ ये मन आके मोर लइका के बारे में गलत गोठियाही, त मोला का अच्छा लगही? रहा तो, तोर लइका के बारे में गोठिया दे त कौआ कान ला लेगे कही त दौड़बे, तोर बेटी ल पूछ ना काय तेला। भांचा, ये बात ला मैं कइसे पूछों तइसे लागथे कइसे दादा? पूछबे? पूछे चला लागे। ठीक है, अइसे करों दादा। कइसे? तुही मन पूछ के बताओ। मोला काहे पूछ देथो? राधा, ये राधा, इही हरस। राधा, वहां दहाय नहीं, त मामे चिटपोट नहीं करत। चिटपोट नहीं करत हे। हाँ, हाँ। देख तो दादा, कहीं ये बात सही होही, त मैं तोर ममा ल का बताहूँ? ठीक है, अइसे करथों, महूँ ये बात सही होथे या नहीं, ठीक है, पूछ के देख। पूछ के देख। राधा। हाँ माँ। सुन ना बेटी। हाँ माँ। का बैगिन दई मन हा जो बात बोलत हे, का वो बात सही हे? हाँ माँ, बैगिन दाई जो बात बोलत हे माँ, वो सच बात हे माँ। आज मोर से बहुत बड़ी गलती होगे माँ। हत रे चंडाली, तोर से गलती ना गलती मोर से होगे। मैं तोला सोचेंव अपन मया के संदेश देथों कहथों, लेकिन ते आज मोर ममता ल झुठला दे राधा। नहीं माँ, ऐसे मत बोल ना माँ। ऐसे मत बोल कथस। मैं तोर बाबूजी ला का जवाब दूं? वो अगर पूछही, त मैं का मुंह देखाहूं तोर बाबूजी ला? राधा, ते अच्छा नहीं के राधा। भांचा! मैं का करूं दादा? मैं सोचेंव आज अपन लइका ला अपन मया के संदेश देथों कहथों भांचा, लेकिन मैं वो संदेश नहीं दे सकेंव दादा, मैं का करूं भांचा? चुप मामी। चुप, चुप, चुप। एको कनी गुलाखू नहीं धरे हो। ए, केचकेचा। काय? हमर पैसा ल देवा ना, हमन अंते दान हो जाबो। हमर ममा रईपुर गे। तोर ममा रायपुर गे हे? हाँ, रईपुर ले आही त पैसा पाबे। कब आही हो? परन दिन आही। परन दिन आही? हाँ। हाँ, हमन अंते दान हो जा रहे थे। अभी बैठो न डोकरी, चाहा पानी खाओ पियो तुमन। तेकर नाश्ता पानी भेजवा। हाँ, भेजवात हूँ। हमन बैठे ना ऑफिस में। हाँ, ले भेजवात हूँ। चल गा, जाथंव घर डहर। काबर? आज हमर गुड्डी के बर्थडे हे, अउ मैं ह देरी करहूं त कहां बनही? आज घर में खुशी के बात हे। काबर? अरे आज एक झिन लइका हे मोर, लेकिन 10 झिन ओकर सहेली आथे। मोर घर में अइसे लगथे कि जाने मानो घर में तिहार टाइप के। आज हमर गुड्डी के बर्थडे हे, मैं जाथंव अउ कुछ सामान ले जाथंव। मोर गौतमी केहे हे, अरे कुछ मीठा सामान लाबे करके, तो जाथंव खोवा जलेबी ले लेथंव। अउ केहे, अरे जब भी जाथस जी, अरे मोर बर एकाध ठा चिन्हा ला लेबे। लेकिन माईलोगिन के सामान का चीज हे, मैं तो समझ में नइ आथे। लेकिन आज गुड्डी के बर्थडे हे, ओकर उपहार बर मैं एक ठन नाक के नथली ले लेथंव, फिर चलिहा, मैं जाथंव जल्दी। काबर आज खुशी के बात हे। एक राजा है, एक रानी है, पास पैसा है और जवानी है, और क्या जिंदगानी है, हो, और क्या जिंदगानी है। एक राजा है, एक रानी है, पास पैसा है और जवानी है, और क्या जिंदगानी है, हो, और क्या जिंदगानी है। ए गौटिन, कहाँ गेस वो? राधा के माँ? अरे कइसे नइ सुनत हे कथन? कपाट खुल्ला दिखत हे। अरे बाड़ी तरफ गे होही। अरे यहू डहर नइ दिखत हे। ए राधा के माँ, अरे कहाँ गे जी? अरे यहाँ दे पगली, तैं कइसे एकर बइठे हस? अरे मैं ओकर चिल्लात हंव। अरे ए राधा के माँ, अरे पगली, मोर कर तैं हर ठिठोली करथस। अरे आधा घंटा त लेट होगे यार, काबर अइसे तरसत हस? ए सुन ना, अरे तोर बर काय लाय हंव मालूम हे? अरे देखबे ना, अरे खुश हो जाबे। हे भगवान, मैं घर के डेरउठी म आंव, मोर गौटनिन चिहकत चिल्लावत रहय, अउ आज कइसे चुपचाप हे? कोन का का दे हे? भांचा भी नइ दिखत हे घर में। गौटनिन, अरे तोला कोन काय कहे यार? मैं जब घर में आंव, तैं मोर बर ठिठोली करस। अरे तोला कोन का कहे पगली? अरे कोई आंख दिखाय होही ओकर आंख ला फोड़ दिहंव, कोई हाथ दिखाय होही ओकर हाथ ला काट दिहंव। ए तो बता तोला कोन काय कहे? मोला कोई कुछ नइ कहे स्वामी, आज मोर से अइसे गलती कर डारेंव कि मैं तोला बताओं तो बताओं कइसे राजा? अरे, मैं जान डारे हंव। अरे, माईलोगिन मन के यही तो एक ठक परेशानी हे। अरे, कहीं एकाध ठक कहीं गंवा जाथे, कहीं भूल हो जाथे, तो मात्र रो के, अरे पगली, हमर घर का चीज के कमी हे? अरे तैं कुछ भी बोलबे, मैं आन के खड़े कर दूहूं। अरे तोर आंख में आंसू देखथंव मोला, दिल हा चिरे फटे कस लगथे वो। तैं काबर अइसे रोथस? स्वामी, सोना चांदी की बात होतिस तो मोला कोई कुछ लगतिस। आज मोर से अइसे चीज गंवा गे स्वामी, जेला मैं वापस नइ ला सकंव राजा। का कथस? अरे का कथस राधा के माँ? अरे पगली, तैं अइसे मोला तरसा के बात करथस? अरे बोल, आज मैं सुने बर तैयार हंव। तैं का अइसे मोला बोल के तैं रोथस? स्वामी, मैं सोचेंव अपन लइका ला अपन मया के संदेश देतेंव कहत हों, लेकिन मैं हा वो संदेश नइ दे सकेंव राजा। अरे लइका, अरे राधा कहाँ हे? अरे पगली, राधा कहाँ हे? तैं का बोलथस जी? घरे में स्वामी, राधा माँ बनने वाला हे राजा। का कथस? मैं का बोलत हंव, का तैं ह मोर कर जवाब देथस? मैं तोला पूछथंव, ए बात बोलत हस, तोला अच्छा लगत हे? ए बात तैं बोलत हस, सही बात बोलत हस? का कथस? यहाँ से निकलते हैं। अरे मैं तोला बार बार बोले हंव, आज ये घर ला तैं स्वर्ग असन घर ला नरक बनाए के चक्कर में हस। मैं तोला बार बार बोले हंव, अरे लइका कहाँ आथे, कहाँ जाथे? अरे एक झन लइका हे, अरे बेरा ल कुबेरा आथे जाथे। अरे पगली, ये सब तोर कारण हे। तैं ह आज लइका ला पूरा छूट करे हस। अरे, तोला अइसे करना रिहिस हे, त मोला, मोर बात ला गौर करते। आज एक गांव में मोर कतका नाम रोशन होत हे, अउ आज तैं ह पूरा मोर इज्जत ला मिट्टी मिलात हस। इससे घड़ी निकाल तोर चेहरा नइ देखों। जाहूं तो जाहूं का राजा, जाहूं तो जाहूं का। अच्छा, वो भी तोर बर मैं हथियार करों। ए धर ले रस्सी अउ जा, ऐसे हो जा। अरे चंडालिन, तैं नारी नाम में कलंक हस। अरे कलंकनिन, अइसे तैं मोला तो सोचे रहते। आज मैं ते का केहे अउ ते का करे हस? इही दिन देखे बर मिले हे। मैं जान डरेंव, तैं चाबी ला दे हों। आज मनमानी करे के चक्कर में आज तैं मोला ये जवाब देत हस, तोर चेहरा नइ देखों। इससे घड़ी निकाल, तोर चेहरा नइ देखों। तुम्ही मेरे मंदिरा, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। अरे देवता मानते ते घर ला अनाथ नइ बनाते। तैं आज रोके मोला तैं हर सरियात हस ए बात ला। तुम्ही मेरे मंदिरा, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता। मैं देवता बनत हस। मैं तोला का कही? अउ आज तैं मार के मार। तुम्ही मेरे प्राण की प्राण तुम्ही हो, तुम्ही मेरे प्राण की जान तुम्ही हो, तुम्ही मेरे प्राण की प्राण तुम्ही हो, तुम्ही मेरे प्राण की जान, तुम्ही मेरे मंदिरा, तुम्ही मेरे पूजा, तुम्ही देवता। बोला, बार बार बोला। निकल यहाँ से। मैं जाहूं तो जाहूं का, मोसे भूल होगे राजा, मोला माफ कर दे। अरे भूल तो मोर से होहे रे, अरे भूल तो मोर से होहे। जे दिन मैं तोला चाबी देंव, वो दिन मोला सोचना रिहिस। आज तैं मोर से बदला लेत हस। अरे चंडालिन, जा, एक रास्ता अउ बचे हे तोर, जहाँ से आए हस तोर माँ बाप घर से, वहाँ जा, निकल जा, जा मर जा। आज के बाद ये घर में मत आबे। तोर लेखे मैं मर गे, मोर लेखे तैं मर गे। गदर मचाही रे टूरी हर गदर मचाही रे। तोला उसमान छूटे हे, घर में का होत हे? का होत हे? ते गाना गाए बर हस, कहाँ गे? गाना गात हन। कहाँ गे रहे ते? भैंस चराए गे रहे। भैंसी भैंसा चराए बर गे हस। मैं तोला पूछथंव भांचा। हाँ। तोला ये घर में रखे काबर हंव? भैंस भैंसा चराए बर। चुपचाप रह रा। अरे कोन आत हे, कोन जात हे? हाँ। ये घर में तोला कोई पता हे? नहीं। तोर मामी जो बात बोले हे, वो बात सही हे। हाँ, हमर मामी जोन बात बोले, वो 16 आना सही। ते कइसे जाने? घर में बैगिन आए हे, डॉक्टरिन बइठे हे। का? डॉक्टरिन आए हे। कहाँ हे वो? ऑफिस में। जा बुला ओला। डॉक्टरिन। ओए। भाग तोहर खुल गे, झोंक ले नोट ला। ठना ठन गिना लिहंव ना। केसकेसा? ओए। आगे? आगे। ये दे। या, नमस्ते गोटिया। नमस्ते। अपन कहाँ रथव? हमन हा? हाँ। वहाँ खल्लारी कोलदा रथन। खल्लारी कोलदा? हाँ। अरे घर में आए तो काबर आए हो तुमन? ये दे गौंटिया, तोर बेटी के पेट पिरात रहिस हे, त तोर भांचा बलाइस। हाँ। त हमन ओकर हाथ ल छुएन ना, त ओकर बीमारी ल पकड़ेन। अरे का बीमारी हे? वो तोर बेटी हे ना, माँ बनइया हे। का बोलथस? तोर बेटी ह माँ बनइया हे। हे भगवान, मैं तो मोर बाई जानत हे कहत रहेंव, लेकिन आज ये दू झिन जान डारिन। ये मन यदि कहीं गांव में हल्ला कर लिही, मोर इज्जत के सवाल हे। नहीं, एमन ल कुछ पैसा दे देथंव, ओकर बाद निकल जा। एक काम कर, हाँ। कुछ पैसा ले जा अउ यहाँ से रवाना हो जा। हव, हव, हमन ला पैसा देबे तहन हमन उद्दे चल देबन बबा। अरे कतका लगही? मोर बेटी के 500 हे। हाँ। अउ मोर 1000 हे। तोर 1000? हाँ। एकर 500। 500। आज मैं फूटी कौड़ी नहीं दे हंव गांव में, अउ आज एमन नाजायज फायदा उठात हे। एक काम कर। हाँ। तोला 100 रुपया दूहूं, अउ एला 50 रुपया दिहूं। ये दे का स्टेशन में जाबो तहन मरत ले मार खा जाबो। अरे का मैं तुंहर ठेका लगे हंव, मोरे घर थोड़ी हे, अउ काकरो घर मांग सकथव। हमन काकरो घर जान गौंटिया, ओतकेच लेथन। ए तुंहर गारंटी काम हे? हाँ, गारंटी हे। एक काम कर, हाँ। चल मोर ऑफिस में आ। ए नोनी, एती आ रे। गौंटिया ना ऑफिस में बलात हे। 500 के नावा नोट हे, अउ एक ठन झोंकबे। अउ जा, जा, ऑफिस में बलात हे, जा। ऐ गौंटिया। हाँ, आगे। हाँ, आगे। अच्छा, ये सामने में। हाँ। तोला पैसा चाहिए ना? हाँ। अरे ठोंक लेबे ये चिल्हर। ऐ चिल्हर ला काय करूँ, ठोंक लुहूँ ठोंक। ठोंक लेबे? हाँ। अरे कुछ नहीं दिखत हे, का में पकड़बे? अरे ये दे मा पकड़हूँ ना गा। ये दे मा। आज के बाद ये गली मत दिखबे, समझ गे? तोर चेहरा मत दिखाबे। ये दाई। कार मेहनत के पैसा दे बर अगर फटत दाई, ये दाई। ए दाई। ए वो। का हो गे रे? बने कड़कड़ाटे नोट मिले हे। कड़कड़ाई नोट दिस हे? हाँ, धरे हंव। ये बने धरबे रे, हाँ। झन। अब जा तो तोर पारी। मोर पारी हे? हाँ। महूं दुहूं किस ना? हाँ, हाँ। मैं चिल्हर चिल्हर मांगहूं। हाँ, ले जा तो। ए गौंटिया। अच्छा, आगे। या देन बाबा, हमन अंते दहन जाबो। अरे मोला भी जल्दी हे। हाँ। अरे ठोंक लेबे या चिल्हर लेबे? या मोला चिल्हर चिल्हर देबे। चिल्हर दो। त बस में चढ़थो ना। हाँ। तहन नी दे, ठोंक देथो तहन नी दे, ते का चिल्हर ला दूं। अरे कामे पकड़बे? या, यहाँ दे बड़े जान गोदरेज धरे, नी देखत हस? अउ कतका लागही? अउ कतका लागही? आज के बाद ए गली में दिखना, तोर चेहरा मत दिखाबे, समझ गे? सीधा निकल जा यहाँ से। बठवा रोगहा रे। दोनों डौकी डौका सड़ा सड़, सड़ा सड़ मारत बा। का होगे डोकरी? चुप रे भड़वा। मनी आर्डर कर दो बाँचे ला। मनी आर्डर करबे? हाँ। हाँ, सड़ा सड़ मारत एकर मनी आर्डर करबे रे। कैसे करबे डोकरी, जेकर बेटी बिगड़ जथे ना, हाँ। ओकर खानदान, ओकर दई ददा पूरा पागल हो जथे। हमर ममा पागल हो गे। अभी अउ का पागल होहे रे, अउ पागल होही। हाँ, हाँ, हाँ। कुकुर मन पागल होथे ना, हाँ। मइनसे ल कुदाथे। हाँ। अब ये हे ना, कुकुर ला कुदही। बने कथस डोकरी। हाँ। ए नोनी, अइसे किहिस रे तोर बबा हा, जिहाँ जाबे नहीं, तिहाँ चिन्हा दे के आबे के। ये बठवा रोगहा चिन्हा दे के आन दे दाई। धर रे रोगहा। एला धर ले, तोर मुंह में भर दर। सीधा निकल जा, बता देत हूँ। ए दारी अउ आबे रे रोगहा। का करबे? ए दारी तऊ आ ले ले, हमर गाँव डहन त आबे। ले ना डोकरी, मनी आर्डर करहूँ, कैसे करबे? चुप रे रोगहा। नहीं, ये बात ला मैं कहीं उल्टा सीधा बोलत हूँ तो ये मोर इज्जत के सवाल हे। काबर? अब यही मौका हे, भांचा अनपढ़ गंवार हे, भांचा ला मैं मना लेथंव अउ मोर बेटी ला एकर ऊपर थमा देथंव। भांचा। कैसे? मैं तोला पूछथंव भांचा। हाँ। आज ये घर में के सदस्य हे? अब तीन झन बाचे हन। है ना? हाँ। देख भांचा, मैं एती तेती कमाए धमाए तो सकों नहीं। हाँ। खाली मोर ड्यूटी एती तेती रथे। हाँ, हाँ। तेकर ले एक काम करबे। कैसे? ये घर में तें ह रही जा। हाँ। अउ यहाँ के 20 एकड़ जमीन हे। हाँ। पांच ठा ट्यूबवेल हे। हाँ। तीन मंजिल घर हे। हाँ। एकर रजिस्ट्री पेपर ला तोर नाम में साइन कर देथंव। ए घर में तें रही अउ मोर गुड्डी ला तें राख ले। देख मामा, तोर 20 एकड़ जमीन, पांच ठन ट्यूबवेल, तीन मंजिला घर, अउ तोर अभागिन बेटी, तोर बेटी ल मैं नी राख सकों ना, तोर बेटी संग शादी नी कर सकों मैं। का बोलत हस? तोर बेटी संग बिहाव नी कर सकों। मैं तोला का कहे रहेंव? काय कहे रहे? मोर बेटी ल दुहूं कहे रहेंव ना। हाँ, त दुहूं कहे, त का ई दिन के इंतजार करे रहें जी? अच्छा। जेन दिन में मोर पेट भराही, तेन दिन में भांचा संग बिहाव कर दूं। आज तोर चेहरा ल देख के, आज मोर बेटी तोला आज का कहत रहिस? मैं एकर संग में शादी नहीं करूं, लेकिन आज मैं तोला देत हों जबरदस्ती, अउ तैं ऐसे बोलत हस। त मैं तोर बेटी संग नी शादी कर सकों, तोर बेटी अभागिन हे जी, छूतही। नहीं रखस? नहीं रखों। मैं बतात हों भांचा, आज मैं काकरो कर सर नहीं नवाए हों, लेकिन तोर कर सर नवा कहत हों, मोर बेटी राख ले। देख मामा, तैं सर नवाबे तभो, अउ डंडा सरन परबे तभो, तोर बेटी ल मैं नी राखे सकों। काबर? तोर बेटी पेट भरा डरे। तैं नहीं रखस? आहा। भाग कुत्ता। देख, अनाप शनाप मत बोल। ये सब तोर कारण हे। तोर चाल हे, तोर, तोर। वो दिन नहीं देते तैं, मैं भी हम मांगे आए हों तोर बेटी ल त। त अभी देत हों ना। हाँ, त अभी देत त का सर्वे लिस्ट में नाम आ गे तब। चुप! बार बार मोर कर आवाज लगात हस। आज तोर बोले के मौका हे। हाँ, बोले के मौका हे। अरे तोर चेहरा ल देख, कोहो कोहो ल खात रहे घर में। हाँ, भैंस भैंसा चरात, बासी ल खाए हों। अच्छा। हाँ। आज उही पतरी म खा के उही पतरी म छेद करत हस। अरे मैं छेद नहीं करों, तैं छेद करे। भांचा नहीं होस पापी। साले, मामा हो मार। जब तक तैं ह नहीं मानबे तब तक मारते रहूं। मैं तोर बेटी संग बिहाव नहीं कर सकों। पाप चंडाल। अरे कमीना, मैं तोर बेटी संग बिहाव नहीं करों। का बोले, मैं कमीना हूँ? हाँ, तैं कमीना, कूता। आज मोर घर में बोला, अनाप शनाप बोलथस। जतको मार ले अभी। तैं भांचा नहीं होस। तैं मामा नहीं होस, कंस हस कंस। चंडाल, आज तोर कारण ये घर ह बिगड़े। पापिया, कमीना, कुत्ता, हरामजादा। का बता, मुरकेट देती तैसे। तैं काय कर लेबे? अच्छा। काय कर लेबे? का कर लेबे? भाग कुत्ता, आज के बाद मत आबे। कमीना। ये गली तोर बाप के? देख, मोर बाप दाई ल मत उठा। नहीं, ये गली तोर बाप के? चुप! ये गली हे तोर बाप के ता? हाँ, ये हमर मामा गांव गली हे। अरे, 20 एकड़ जमीन देत हों, तोर बाप के कर्जा खाए? अरे, तोर 20 एकड़, 20 एकड़। ये दहा एक भुजा में 500 कमाथों, ये दहा एक भुजा में 500, दिन भर में तीन पौवा दारू पीथों। एकर सेती तैं मोर आज फायदा उठाए हस। फायदा मैं नहीं उठाया, मैं तोर बनाए ला रहे। तैं यहाँ से हाँ, जात हन। आज के बाद ये घर में मत अरे नहीं आते अबे। पैर के नीचे आ। जा कमीना। अरे वो कब बताही? जा तो, जा। ये सब तोर कारण बिगड़े। मोर कारण नहीं हो, तोर कारण बिगड़े। बेटी संग बिहाव का नहीं करते मोर? अभी देत हों। हाँ, अभी देत ते का सर्वे लिस्ट में नाम आ गे तलू। का बताऊं, आज तोर बोले के मौका हे, हाँ। आज मोर सुने के। हाँ, बोले के मौका हे। मोर करा कोई बोल नहीं सके, आज तैं बोलत हस। भाई के मैं तोर बेटी संग नहीं बिहाव कर सकूं। जात हन, जात हन कमीना। आज के बाद ये घर में मत आ। आओ, जात हन। सुनो, सुनो, मन्नू गौंटिया बेटी पे, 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 पे। चुप। लाज लागत हे? तोला शरम लागत हे? तोला लागत हे। अरे मोर बेटी बिगड़ी तोर का गिस? हाँ, तभे तो तोपत हस महूं ला। सूर्पनखा के नाक कटिस त कोन काटिस? लक्ष्मण ह। त मोर थैली म गिरिस। मन्नू गौंटिया के बेटी के नाक कटिस तब कहाँ गिरिस? पेटी डीह म गिरिस। तोर का गिस? तोर का गिस? तोला चुपचाप रहना हे। हाँ, हम चिल्लाबो, सुनो, सुनो, मन्नू गौंटिया के बेटी पे, पे, पे। लाज लागत हे। तोर जैसे पापी कन्हू नहीं हे। कते कर गिरे रे, एकर बेटी के नाक हरे। भांचा ल मारत हे। तैं तो पापी हस। तैं कमीना। आज घर ल तैं नाश करे हस। तैं नाश करे हस। तोर कारण ये घर नाश होय। तोर कारण तो, तोर बेटी नहीं बाढ़े रही, बोरा म सिल के राखे रही। तोला का करे बर हे? हाँ, अभी तहूं ल का करे बर हे? अरे मोर बेटी बिगड़ी, तोर थोड़ी बिगड़ी। हाँ, मन्नू गौंटिया के बेटी पे, पे, पे। अरे तोर जैसे आदमी मोर बेटी ला मैं देत हों, तोला राखे बर दुख लागत हे। मैं काबर राखूं? छुतही राखूं, कमीनी राखूं। जा कुत्ता, तोला कुछ नहीं मिले। जा तन कमीना। तोला त एक झिन कन्हू चेहरा भी नहीं। तोला मुतरी कीरा चाबही, मरबे ते। जेकर ते बेटी हो, सुन ले रहा। जेकर बेटी बिगड़ जाथे ना, ओकर दई ददा पूरा पागल, साले भांचा ल मारत हे। तो बता देत हों। हाँ। हे भगवान, आज ये घर में कोन चंडाल आके ऐसे घर ला दाग लगाए हे? नहीं, सही या गलत राधा ही बताही। राधा। हाँ बाबूजी। मैं तोला पूछथंव बेटी, आज पढ़ाय लिखाय, चले के काबिल दिखाय, आज मोर से कौन सा भूल हो गे? अरे तोर कमी में जेमे। नहीं बाबूजी, जन्म से लेकर आज तक बाबूजी कुछ चीज के कमी होन नहीं दे हो बाबूजी आप मन ह। मैं तोला पूछथंव बेटा, तोर जो माँ बोलत हे वो बात सही हे? हाँ बाबूजी, माँ जो बात बोलिस हे आप मन से बाबूजी, वो बात सच हे बाबूजी। आज मोर से बहुत बड़ी गलती। अरे तैं का बोलथस? अरे चंडालिन, तैं बेटी हस? अरे बेटी नाम में कलंक हस। तोर जैसे बेटी ला तो होते साथ कर देते। आज मैं का सपना देखे रहेंव, आज सपना ला तैं चूर करे हस रे। वाह बेटी वाह, वाह, वाह। अरे चंडालिन, अच्छा नहीं बाबूजी, ऐसे मत बोलो बाबूजी। अरे अच्छा नाम कमाथस। मैं मानत हों कि मोर से बहुत बड़ी गलती हो गे बाबूजी। अच्छा नाम कमाथस। वाह बेटी वाह, वाह, वाह। अरे गांव में अच्छा तैं पढ़ लिख के आज यही संस्कार देथस। मोर नाम में तैं हर अच्छा नाम कमाए के तोला यही करना रिहिस हे। अरे चंडालिन, एक घांव मोर डाहर ला झांक के देखते, आज मैं का एक गांव में मोर इज्जत रिहिस हे, मैं का सपना देखे रहेंव। हे भगवान, आज मोर सपना ला चूर कर दे रे चंडालिन। नहीं बाबूजी, ऐसे मत बोलना बाबूजी। हे भगवान, अरे गांव के बेटी बहिनी मन सुघर रही, मोर बेटी ला सुघर डोली में ही विदा करही, मैं सुघर कन्यादान करहूं, कतका खुशी लेके आज मैं गांव में इज्जत नहीं करहूं, आज मोर इज्जत ला नहीं बाबूजी। हे भगवान। हे भगवान। अरे औलाद हो के औलाद हो गे भगवान। आज घर स्वर्ग असन घर मोर नरक हो गे। हे परमात्मा, ऐसे कौन से गुनाह जेमे आज मोला ये सजा दे। अरे बेटी नी होस रे चंडालिन, अरे अभागिन, ऐसे कौन सा गुनाह करेंव आज अपन बाप ला तैं ह पूरा घर घर मोला भगा दे। मोला सब कोई बोलही, ये घर पूरा बर्बाद हो गे भगवान। मैं कहाँ जाके मर जांव, मैं कहाँ जाके जी लेंव? भगवान किस कसूर की दी है तुझे सजा, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या। हे भगवान, हे भगवान, हे परमात्मा, ऐसे का गुनाह करे रहेंव, का मोला सजा देथस? ये गांव में का नहीं करे हों, मैं धर्म काम करे हों अउ जनहित के काम करे हों। आज मोर घर ला आज बर्बाद हो गे। मैं कौन सा गुनाह करे मालिक? हंसा के क्यों रुलाया रे, रुलाया रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले। हे भगवान, मैं चाहता हूँ कहीं जगह मर जाऊं, लेकिन आज के बाद तोर नाम नहीं लूं। आज मोर घर पूरा बर्बाद हो। हंसा के क्यों रुलाया रे, हाय। हंसा के क्यों रुलाया रे, रुलाया रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। मोर घर पूरा बर्बाद हो गे मालिक, मैं कहाँ जाके मर जाऊं? ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। हमर मामा घर बर्बाद हो गे। राधा ल मार के निकाल दिस, मामी ल मार के निकाल दिस, भांचा ल मार के निकाल दिस। अब कइसे करबे भइया, हमर घर जात हन जी। अरे, एक नजर अनन्या से मिल लेथंव जाए के पहिली। अनन्या। काय जी? कहाँ हस वो? का होगे? तोला कहीं मालूम हे? कइसे? मामा घर के बात हे। मैं काहे नइ जानत हंव जी। कहाँ गे रहे? मैं माथा टेके बर गे रहे हंव। माथा टेके गे रहे? का जानती होतिस त? हाँ, राधा ह पेट भरा डारिस। आई? हाँ, मामी ल मार के निकाल दिस, राधा ल मार के निकाल दिस। कोन हा? मामा अउ कोन हा? आई? दू कोर्रा महूं ल मारे। बने करे दाई, मैं नइ रहेंव ते महूं ल दू तीन कोर्रा हान देतिस गऊ। हाँ, अब कइसे करबे बता। काला जी? मैं अपन घर जात हंव, तोला लेगे बर आय हंव, कइसे जाना हे कि नहीं? जिए मरे कसम खा हस। हाँ। मोर छोड़ के इसने जाबे? नहीं, उला पूछे बर आय हंव। मैं जाहां जी तोर संग। मोर संग जाबे ना? हाँ। देख भाई, मोर सूरत ला देख ले, मोर घर कहींच नइ हे। सूरत ला देख के प्यार नइ करे जी, दिल देख के प्यार करथे। अइसे दिल देख के प्यार करे हे? त मैं तोर दिल देख के प्यार करे। अइसे तहूं ल नइ लेगों। कइसे? ये गांव के जतका दे मंदिर देवाला बइठे हे ना, हाँ। एकर सामने में जयमाला शादी करहूं तब लेगहूं। ये ठीक हे जी। जयमाला ले आन। हाँ। कइसे हे टूरी ह? अब्बड़ दिन में पहुंचाय हंव। बने हे? हैं? हाँ, ठीक हे। देखो भाई, ताली बजाहू, मैं एला बिहाव करत हंव। ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः। हरि ओम। मंगलम गरुड़ध्वज महेंद्र पुंडरी तनो हरे। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले। बन के दुल्हनिया मैं तोर घरे आहूं, नवा जिनगी गा तोरे संग बिताहूं। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले, अरे नवा जिनगी वो मोर संग बिता ले। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूं, बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूं, नवा जिनगी गा तोरे संग बिताहूं, नवा जिनगी गा तोरे संग बिताहूं। हे भगवान, अब मैं कहाँ जाऊं, कइसे करूं, मोला तो कुछ समझ में नइ आत। तेकर ले अइसे करथों, राजू हमेशा के तरह मोर इंतजार करत रथे, ओकरे पास जाथों, अपन दुख भरे कहानी ला ओला बताथों। चरण। मन नइ माने देखे बिना तोला, तरसत आँखी तड़पत चोला। मन नइ माने देखे बिना तोला, तरसत आँखी तड़पत चोला। तोर नाव के माला मैं जपत रहिथों, तोर नाव के माला मैं जपत रहिथों, तोर सुरता म रसता जोहत रहिथों, तोर सुरता म रसता जोहत रहिथों, तोर सुरता म रसता। चल यार, ए राधा कहाँ आथे, कहाँ जाथे? देख ना, 2-3 घंटा हो गे यार, ओके इंतजार करत करत। आन दे पगली ला, अही तब एकर मजा ल बताहूं। राधा, ए राधा। हाँ राजू। अरे का हो गे? आज कइसे एकदम उदास तइसे दिखत हस जी? आन दिन तो भारी हंसत कूदत आत रहे। ए राधा, अरे का होगे? राधा? हाँ राजू। अरे का चीज के कमी पड़ गे जी? अरे एक बेर तो मोर से बोल जी। सुनत हस राजू? हाँ। आज ना, आज मोर माँ बाप जी मोला घर से निकाल दिस हे राजू। कइसे बात करथस जी? अरे तोला बिना मतलब के कइसे घर से निकाल दिही राधा? जे कारण से निकाले हे राजू, वही कारण ला मैं तोला बताए बर आए हंव। का बात हे? सुनत हस राजू? हाँ। आज जे कारण से मोर माँ बाप जी मोला घर से निकाले हे राजू। हाँ। ओला मैं तोला बतात हंव राजू। सुनत हस राजू? हाँ राधा। मैं ह ना, हाँ। मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हंव राजू। कहीं खा पी के आ गेस का वो? रंग रंग के बात करथस। नहीं राजू, मैं का खाऊं अउ का पीहूं जी? जो सच बात हे ना, वही बात ला मैं तोला बतात हंव। ए राधा, ते मोर सामने में सब चीज के मजाक करबे, लेकिन ये सब के मजाक मत कर। नहीं राजू, मैं सही बोलत हंव राजू, मैं मजाक नहीं करत हंव राजू। एक बार मोर कसम खा के बोल राधा, जो भी बात बोले सही बात हे। मैं तोर कसम खा कहत राजू, मैं सही में ना, मैं तोर बच्चा के माँ बनने वाली हंव राजू। ए राधा। ये बात बोले पहले ते मर क्यों न गे राधा? अइसे काबर बोलत हस राजू? ये तोला का होगे राजू, तोला का होगे? ए राधा, ते जइसे रास्ता में आए हस ना, ते वइसे रास्ता मोर नजर से हट जा। नहीं राजू, मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ राजू, मैं कहाँ जाहूँ तोला छोड़? ए राधा, ये बात ला तोला पहली सोचना हे राधा। आज ते अतका बड़ गलती करे हस, अउ ये गलती के सजा ल ते मोला भोगना चाहत हस। ते कइसे विश्वास नहीं करत हस राजू, मैं तोला का करके विश्वास दिलाऊं राजू? मोर कोख में जो बच्चा पलत हे राजू, वो तोर हे राजू। ते मोर नजर से हट जा। नहीं राजू, नहीं राजू, ते अइसे काबर करत हस राजू? आज ओ दिन ला भूल गे, साथ जीबो साथ मरबो करके कसम खाए रहे। आज हमर प्यार के निशानी मोर कोख में पलत हे राजू। ओला ए राधा, मैं तोला राख नहीं सकंव बोलेंव ना, ते मोर नजर से हट जा। नहीं राजू, आज मोर माँ बाबूजी के हाथ से सहारा रहिस राजू, ते मैं वहां जातेंव, आज वही मन मोर से दूर होगे राजू, मैं कहाँ जाहूँ? अरे दुनिया में जा, जाके कोई जगह मर जा, लेकिन मैं तोला राख नहीं सकंव राधा। नहीं राजू, अइसे मत बोल ना राजू, ये दुनिया में तोर सिवा मोर कोन हे राजू, मोर कोन? ए राधा, मैं तोला आखिरी बार बोलत हंव, ते मोर नजर से हट जा। नहीं राजू, मैं तोला छोड़ के कहीं नहीं जांव राजू, कहीं नहीं जांव। ए राधा, एक गलती करे पहले तोला बार बार सोचना रहिस राधा, आज ते अतका बड़ गलती करे हस, ये गलती सजा ल ते मोला भोगना चाहत हस। नहीं राजू, ते काबर अइसे बोलत हस राजू? ये तो हमर प्यार के निशानी हे राजू। बार बार वही बात बोलथस। अरे पगली, मैं कइसे विश्वास कर लंव जो तोर कोख में होही मोर औलाद होही? अब मैं तोला का करके विश्वास दिलाऊं राजू? ए राधा, ते मोर नजर से हट जा। नहीं राजू, मैं तोला छोड़ के कहीं नहीं जांव राजू। ए राधा। नहीं राजू। बार बार वही बात बोलना पड़ही। अरे तोला एक बार में समझ में नहीं आय। आज के बाद तैं मोर लिए मर गे, अउ मैं तोर लिए मर गेंव राधा। अउ आज के बाद तोर शकल देखना पसंद नइ करंव। हे भगवान, ये आज मोला कौन से जनम के पाप के सजा ए जनम में देत हे भगवान। आज मैं अपन माँ बाबूजी के नहीं हो सकेंव, अउ जेला मैं अपन तन मन धन से अपन मानत रहेंव, आज ही मोला बीच मझधार में छोड़ के चल दिस। मैं जाहूँ तो कहाँ बचाओ, कैसे करूं भगवान? हीरा ल पथरा जानेंव, पथरा ल हीरा रे। तेकरे सेती मोर जिनगी मा समा गे हे पीरा रे। मोर दुख ला जान जाते, तैं मोला नइ भुलाते। मैं तोर घर मा जातेंव, संग मा जिनगी बितातेंव। मोला तोर संग मया हे रे, मोला तोर संग मया हे ना, मोला तोर संग मया हे रे, मोला तोर संग मया।